माई कहाँ बाड़ी रे माई? खोल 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 के भूख लागल जोर के माई देखाए। आओ आओ दे। कहाँ बाड़ी? जोहन धोके आओ। मैं बुरबा कहीं का रे? हो तो एगो हाथी हाथे देखे धोता हम हाथ हुई। जो नतिया मन करे जोन कर लिया तो खाना खा ले। जो नतिया सब साथ मच के ना खिले ना कोरोना हो तो हम नहीं जानत। हम तारा कोरोना लागल बा हमर भूख लागल बा तो खाए देबू कि ना चुपचाप रहबू कि ना आराम से? माई मैं दान लागल बा जोर से रे। का हो गइल नतिया का हो गइल? अरे पेटवा दुखाए लगल रे माई मैदान लागल बा। जो लड़की में कौन है? अभी पेट खाली भइल हतन की। ओहो माई जातनी बाजार रे। अरे नतिया आइले लड़की बोले ना हथा मज ले। मैं माई बुरबा कहीं का रे हाथ कमा दे के भाई सही हम झकास बनी। बाजारे जाते ना हल्ले लगा ले। ए ई का होई रे? कोरोना वायरस ना पकड़ी। हमारा कोरोना वोरोना ना धरी हम हीरो हई हीरो। जो नतिया जो नतिया जो। का हो भाई लोग का हाल चल बा? ठीक बा ठीक बा ठीक बा। यार माई हमार कहत रहे कि मास्क लगा के जो कोरोना वायरस फैलता है बस तो हो जाए तो गजब फील हो जाए। अरे हमर बच्चा का हो गइले? हमर बच्चा का हो गइले? अरे भैया हमर बच्चा का हो गइले भैया? अरे भैया हमर बच्चा का हो गइले? हम कहत रहे कि मास्क लगा के जो का हो गइले भैया? हमर बच्चा के देखा जाओ भैया का हो गइल हो भैया? आइए बच्चा तोरा का हो गइल हो बच्चावा? आइए बच्चावा हमर बच्चा का हो गइल बच्चावा? बोलत का नहीं कने बच्चावा? आइए बच्चावा हमरा के छोड़ के चले गइला बच्चावा बच्चावा छोड़ के त गइला बच्चावा। और ये साला तू हाथ धोले है? अरे ना मत ये मत देख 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 कोरोना। ये साला हाथ धोले है चल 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 सब हाथ धो जा।
चल चल मत बाजारी चल जा। चल चल चल। अरे मत लड़किंगे में नहीं तो हाथ में ऐसा ना ना होगी फोटो करो ना। चल चल हाथ में ले चल। और ये दिख दिख करो ना मास्क नहीं पहले ना। भैया हम महेश परदेसी आप तमाम जनता लोग के गोड़ छू के गोड़ प्रणाम करता ही कि साबुन से हाथ मांज के खाए के बा कोरोना से बचे के बा। भैया हम विकास बेदर्दी आप सबके गोड़ छू के गोड़ लागतानी। कोरोना से बचे खातिर साबुन से हाथ मांज के खाए के बा, साफ सफाई से रहे के बा, तबे हमनी के कोरोना से बचे के। भैया हम ज्योति कुमार गुप्ता बोलतनी। जब घर से बाहर निकले के बा तब मास्क लगा के निकले के बा, काहे से कि कोरोना से हमनी के बचे के बा। हम भैया चंचल कुमार आप सबके गोड़ छू के गोड़ लगते कोरोना से बचे के बा। भैया हम के सिंघानिया आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं। भैया वीडियो में रोज सब देखनी है जाए कि कोरोना के चलते कैसे मौत हो गई है। ऐसे हमनी के साफ सफाई रखे के बाटे। जब भी हम घर से बाहर निकली मास्क लगा के जाए के बाटे। जब भी हम खाना खाए बैठी पहले साबुन से हाथ बढ़िया से धो लेवे के बाटे। एक बाद दिन में कम से कम 5-6 बार साबुन से हाथ धो लेवे के बाद साफ सफाई से रहे के बाटे, ताकि हमनी के कोरोना से बची जाए। ठीक बा भैया, हमनी के चैनल बाटे के फिल्म्स, एकरा के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करे के बाद, लाइक करे के बाद, कमेंट में जरूर बतावे के बाद कि हमनी के वीडियो कैसन लागल। सुनी सब्सक्राइब करके बेल आइकन बटन जरूर दबावे के बाद, ताकि हमनी के कोनो वीडियो आवे पहले रउआ पास पहुंचे।